सैया दादा छोट छोट बाल मैरा जद मैं बेड़ी लाला के दुस्तान बना तू मेरे घोड़े दबून बेने मदा पास भेड़ दे मामा नौ करा सैया दादा उबिरा मेरे घोड़े दबू छोड़ दे सैया दादा उबिरा सैया दादा छोटे छोटे बाल मेरे नालो भेड़ी जड़िया नाम दरवे अधरात घूमिया सैया दादा राज दो मैं भेड़ी नाला के हिंदुस्तान बना तू मेरे घोड़े दबून बने मेरा पास भेड़ दे मामल दौड़े दे सैया दादा आखिर मेरा जवान भिराए मेरी कमर दोरे मदा मदा गाली दिन राय जो टुर बंदे मंजल शराब मंजल शौक ठीक मंजल हुए और ते हुसैन दे घोड़े दी गर्दे नारली होरा हुसैन में नाम नडेंदा होरा देव हुसैन में नाम नडेंदा मेरे आग फरमाए मारो वे तेरे मातम ते मेरे घोड़े दे जब छोड़ और नहीं समझा हुसैन के याद है इनू गाजी कंबाए जमीन ली घोड़ा कंबा मेरे आग ने इशारा किया अब्बास सबर कर मेरे आगन होर दे पास रिठे देख के फरमाए हिम्मत रोक नहीं रहा मैं परदेसी मैं क्यों क्यों मज मौसम दिशा मैं कोई जुर्म तलाशे मैं क्यों बल बल झिने क्यों मैं डरोग निरा मैं परदेसी मैं घूम क्यों मज हो कोई जुर्म तला से मैं बे क्यों बल बल जैना कलमा पढ़दा माया पुत्रू ही दा पिया बहदा जी बिस्मिल्लाह कर बिस्मिल्लाह मेरे वास्ते ये काफी है तू शरीफ दा पुत्रे मेरा रोग निरा मैं परदेसी मैं तू क्यों मज हो मैं कोई जुर्म दलस क्यों बल बल झिड़ी जना कलमा पढ़ मैं पुत्रू दा पिया बहता मैं तू शरीफ दा पुत्रे मेरी थकी आई भी कयामत दा वेला आई जरा हूँ घोड़े की आवाज छत पे इसलिए
मेरे आका फरमाया अब्बास सबर कर। अब्बास ने मामा लाले पास रिच मेरी इशारा दिया अब्बास जी मैं हुदा दई मैं कर जी मैं हुसैन न दई मैं कर मेरी इशारा दी मामा ने चुकू कहे जादे बड़ा हाँ परदेसिया को लगे चारे करें दी ये फिरा बच पोवे बिबिया दिया सनान दरोवे बलना या सोने के घिनो ता जाने बरदेसिया घूम लगे हिन जितने दम जो सफरानिया तकलीफा तू तेरिया भेड़ी मगर मैंने पढ़ने जिन्हें कुरान पढ़ी जो शर्मा लिया शराब तेरे तू कोई अजो छो बैठे
ਹਰਿਆ ਕੌਸਰ ਸਹੀ 28 ਰਜਬ ਕੋ ਮਦੀਨਾ ਛੋੜਾ 4 ਸ਼ਾਬਾਨ ਕੋ ਮੱਕੇ ਹੈ ਗੋ ਸਫਰ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਗੋ ਇੱਕ ਮੰਜ਼ਲ ਹੈ ਇਹ ਮੰਜ਼ਲ ਹੈ ਸ਼ਿਰਾਫ ਮੰਜ਼ਲ ਹੈ ਸੌ ਪਹਿਲੇ ਮੰਜ਼ਲ ਹੈ ਸੌ ਕਹੀ ਬਾਅਦ ਸ਼ਿਰਾਫ ਆਈ ਅੱਗੋਂ ਮੰਜ਼ਲ ਹੈ ਕੈਤਾਨੀਆ ਸਾਰੇ ਮੋਮਿਨ ਵਾਕਿਫ ਹੀ ਜਿੱਥੇ ਅਕਬਰ ਦੇ ਬਾਬੇ ਨੇ ਮੁਹਰਮ ਬੱਚਾ ਬਿਠੇ ਇੱਕ ਮੰਜ਼ਲ ਜਾ ਕਰਬਲਾ ਰਾਂਦਾ ਹੈ ਸ਼ਬੀਰ ਸਫ਼ਰ ਆਉਂਦਾ ਕਰੇ ਅਚਾਨਕ ਘੋੜੇ ਦੇ ਕਦਮ ਰੁਕੇ ਰਿਆ ਕਫਰ ਮੈਂ ਘੋੜਾ ਮੈਂ ਰੋਕਾ ਤਾਂ ਨਹੀਂ ਰੁਕ ਕਿਉਂ ਗਏ ਇਹ ਹੈਵਾਨ ਆਪਣੀ ਜ਼ਬਾਨੀ ਚਾਹਦਾ ਨਾਰਾਜ਼ ਨਾ ਥੀਵੇਂ ਘੋੜੇ ਤੇ ਐ ਆਲਮ ਦਾ ਸਰਦਾਰੇ ਨਾਰਾਜ਼ ਨਾ ਥੀਵੇਂ ਘੋੜੇ ਤੇ ਐ ਆਲਮ ਦਾ ਸਰਦਾਰੇ ਗੋਡੀਆਂ ਤੋਣੀ ਜ਼ਮੀਨ ਦੇ ਵੀ ਤੜ ਲਹਿ ਗਿਆ ਹੈ ਰਹਵਾਰੇ ਘੋੜਾ ਦੇ ਜ਼ਮੀਨ ਤਾਂ ਮੈਂ ਕੋ ਟੁਰਨ ਨਹੀਂ ਦਿੰਦੀ ਮੈਂ ਲਾਏ ਸਹਿ ਸਹਿ ਚਾਰੇ ਨਹੀਂ ਕਸੂਰ ਗੁਲਾਮ ਦਾ ਮੌਲਾ ਹੈ ਸ਼ਾਹਿਦ ਆਪ ਗਫਾਰੇ ਜਿਹੜੇ ਘੋੜੇ ਨੇ ਗੱਲ ਕੀਤੀ ਹੈ ਨਾ ਆਦੇ ਰਾਵੀ ਅਕਬਰ ਦਾ ਬਾਬਾ ਘੋੜੇ ਤੋਂ ਲੱਥੇ ਆਦੇ ਰਾਵੀ ਪਿਓ ਅਕਬਰ ਦੇ ਹੀ ਮੁੱਠ ਮਿੱਟੀ ਦੀ ਚਾਈ ਆਪ ਸਿੰਘ ਹੀ ਵੱਲ ਹਜ਼ਰਤ ਨੇ ਵੱਲ ਭੀਣ ਕੁਵਾਂ ਸਿੰਘ ਆਈ ਰੋ ਫਰਮਾਇਆ ਸੈਣ ਮੇਰੀ ਮੇਰਾ ਹੈ ਮੁਸਾਫਿਰ ਭਾਈ ਈ ਖਾਕ ਵਿੱਚੋਂ ਮੇਰਾ ਚੰਨ ਵੀ ਰੁਣ ਬੂ ਖੂਨ ਤਰੇ ਦੀ ਆਈ ਜਿਲੇ ਮੇਰੀ ਸੈਣ ਨੇ ਗੱਲ ਕੀਤੀ ਏ ਅਕਬਰ ਦੇ ਬਾਬੇ ਨੇ ਅਕਲ ਦਿੱਤੀ ਏ ਐ ਜ਼ੋਰ ਕਮਰ ਦਾ ਚੰਨ ਗਾਜ਼ੀ ਪੰਦ ਕਾਫੀ ਅਤਾ ਲਫ਼ਜ਼ੀ ਖੜਾ ਪੜਦਾ ਇਨ ਮਸਾਇਬ ਦੇ ਮੇਰੇ ਆਗਾ ਨੇ ਅਕਲ ਮਾਰੀ ਏ ਐ ਜ਼ੋਰ ਕਮਰ ਦਾ ਚੰਨ ਗਾਜ਼ੀ ਅਤੇ ਮੇਰੀ ਮਨ ਸਲਾਹੇ ਚਾਉ ਉਠ ਬਲਾ ਤੇ ਲੈ ਲਾ ਖੇਮੇ ਤੂੰ ਉੱਤੇ ਮਣ ਦਰਿਆਏ ਮੈਂ ਕੋ ਖੂਨ ਆਪਣੇ ਦੀ ਖੁਸ਼ਬੂ ਆਈਏ ਵਿੱਚ ਜੰਗਲ ਕਰ ਬਲਾਏ ਇਥ ਵੀਰ ਉਜੜੀ ਦਾ ਮਾਰਿਆ ਵੈਸੀ ਇਹ ਹੁਸੈਨ ਦੀ ਮਕਤਲ ਗਾਹੇ ਬਿਸਮਿਲਲਾਹ ਇਹ ਹੁਸੈਨ ਦੀ ਮਕਤਲ ਗਾਹੇ ਅਕਬਰ ਦਾ ਬਾਬਾ ਜਿਲੇ ਲੱਥੇ ਘੋੜੇ ਤੂੰ ਜ਼ਮੀਨ ਅਲੀਏ ਮੁਸਾਫਿਰਾ ਤੈ ਕੋ ਪਤਾ ਨਹੀਂ ਇੱਥਾ ਆਦਮ ਹੈ ਇੱਥਾ ਨੂਆ ਹੈ ਇੱਥੇ ਬਰਹੀਮ ਹੈ ਇੱਥਾ ਸਾਰੇ ਮੁਰਸਲੈਨ ਹੱਥ ਬੰਨ ਕੇ ਟੁਰ ਗਏ ਮੈਂ ਬਲਾਈਆਂ ਦਾ ਸ਼ਹਿਰਾਂ ਬਲਾਈਆਂ ਦੀ ਜਾ ਮਾਰੀਆ ਸਦੇ ਨੇ ਸ਼ਤਲ ਫਿਰਾਦ ਸਦੇ ਨੇ ਕਰਬਲਾ ਸਦੇ ਨੇ ਸਈਦ ਦੇਖ ਕੇ ਆਦੇ ਜ਼ਮੀਨੇ ਕਰਬਲਾ ਮੈਂ ਤੇ ਕੋ ਆਬਾਦ ਕਰਨਾ ਚਾਹਨਾ ਜ਼ਮੀਨ ਦੇਖ ਕੇ ਆਦੇ ਪਰਦੇਸੀ ਮੇਰੀ ਆਬਾਦੀ ਨਾਮੁਮਕਿਨ ਹੈ ਪਰਦੇਸੀ ਤੇਰੇ ਲਾ ਨਹੀਂ ਬਿਸਮਿਲਲਾਹ ਇਹ ਤਾਂ ਕਈ ਮੁਰਸਲ ਨੁਕਸਾਨ ਉਠਾ ਗਏ ਤੂੰ ਕਿਸਮਤ ਕੋ ਅਜ਼ਮਾ ਲਈ ਜ਼ਮੀਨ ਅਦੀ ਤੂੰ ਰਈਸ ਨਫੀਸ ਦਿਸੀਂਦਾ ਹੈ ਤੇਰੇ ਲੈਕ ਦਿਆ ਬਹਵਾਨੀ ਤੇ ਕੋ ਮਸ਼ਵਰਾ ਦੇਰੀਆਂ ਵਲ ਵਤਨ ਤੇ ਵਨ ਇਹ ਬਨ ਆਰਾਮ ਦੀ ਜਾ ਨਹੀਂ ਸ਼ਬੀਰ ਅਦ ਜ਼ਮੀਨ ਕਰਬਲਾ ਮੈਂ ਕੋ ਤਿਆਮ ਸਮਝੈ ਤੇ ਕੋ ਯਸਰਬ ਤੂੰ ਤਰਜੀ ਦੇ ਕੇ ਕੀਤਾ ਤਰਕ ਵਤਨ ਸ਼ਬੀਰ ਤਵਜੋ ਨਿਆਜ਼ ਹਸੈਨ ਜਲਦੀ ਪਿਆ ਕਰੇ ਨਾ ਜ਼ਮੀਨਾਂ ਦੇ ਮੁਸਾਫਿਰਾ ਤੂੰ ਹੈ ਕੌਣ ਮੇਰੇ ਆਗਾ ਫਰਮਾਇਆ ਮੈਂ ਹੁਸੈਨ ਆ ਅੱਜ ਤੂੰ ਰਹੀ ਸੈਂ ਨਫੀਸ ਹੈ ਤੇ ਕੋ ਪਤਾ ਹੈ ਜਿਹੜਾ ਨੀ ਦੁਪਾਰਾਂ ਤੇ ਆਉਂਦਾ ਮੇਰੀ ਕੈਫੀਅਤ ਕਿਆ ਹੁੰਦੀ ਹੈ ਅਕਦ ਅਗ ਫਿਰ ਮੈਂ ਦੱਸਾ ਜ਼ਮੀਨ ਦੇ ਕਿਆ ਦੀ ਮੇਰੀ ਰੇਤ ਦੇ ਜ਼ਰੇ ਅਗ ਬਣ ਕੇ ਕਰ ਦੇਂਦੇ ਗਰਮ ਫਿਜ਼ਾ ਕੋ ਬਿਸਮਿਲਲਾ ਮੇਰੀ ਰੇਤ ਦੇ ਜ਼ਰੇ ਅਗ ਬਣ ਕੇ ਕਰ ਦੇਂਦੇ ਗਰਮ ਫਿਜ਼ਾ ਕੋ ਬਾਦ ਫਿਜ਼ਾ ਦੇ ਝੋਲੇ ਤੂੰ ਭਾ ਲਗ ਮੈਂ ਦੀ ਸਹਰਾ ਕੋ ਬਿਸਮਿਲਲਾ ਬਾਦ ਫਿਜ਼ਾਂ ਦੇ ਝੋਲੇ ਤੂੰ ਭਾ ਲਗ ਵੈਂਦੀ ਸਾਰਾ ਗੁਣ ਤੂੰ ਰਈਸ ਨਫੀਸ ਦਿਸੀਂਦਾ ਹੈ ਇਹ ਬਨ ਆਰਾਮ ਦੀ ਜਾ ਨਹੀਂ ਹੁਣ ਅਗੋਂ ਅਕਬਰ ਨੇ ਬਾਬੇ ਨੇ ਜਿਹੜੀ ਜ਼ਮੀਨ ਨਾਲ ਗੱਲ ਕੀਤੀ ਹੈ ਸੈਦ ਅਦ ਜ਼ਮੀਨ ਹੈ ਕਰਬਲਾ ਮੈਂ ਹੁਸੈਨ ਆ ਮੈਂ ਤੇਕੋ ਬਾਤ ਕਰਨਾ ਚਾਹਨਾ ਇਹ ਦੇਖਿਆ ਜੇ ਹੁਸੈਨ ਇਹ ਇਤਾਦਮ ਹੈ
इथा नुआ है, इथा इब्राहिम है, और सारे हथ बन के टुर गए। अकबर दे बाबा के नहीं जमीने करबला ओ नबीन मैं हुसैन मैं तक वो बात करे सा। मेरे आका ने फरमाया मां दी जाई जियो मेरा मुसाफिर भाई, ये जमीन दिठी भी हाँ मां दा जाया, ये मैं हुसैन दा इरादा बन गए, ये मैं खरीद करना चाहना। हुसैन मैं तेरी आदि भाई वाला, मेरा मशवरा ही होए ये जमीन खरीद कर, लेकिन अध तेरी हो सी अध मेरी हो सी। मेरे आका ने फरमाया अकबर जी बाबा बस वाजना बनिया सदे लोगों को सरगिना। एक बंदे पड़ी वजह मतलब भूल बने लोग जमीन खरीद करें दा खटियां खावन कीते, हुसैन जमीन खरीद कीती अते पुत्र को हावन कीते। बिस्मिल्लाह। लोग जमीन खरीद करें दे खटियां खावन कीते, हुसैन जमीन खरीद कीती अते पुत्र को हावन कीते। सारा तरका घर दा दित्तो सते वीर बचावन कीते, कैद बीबी ते राजी थी गई बाजार लुलामन कीते। सियाने हुसैन बनी असद लोग आ गए, मेरे आका फरमाए बनी असद लोगो ए दसो ए सठ हजार ए त्री ए जमीन में हुसैन खरीद करना चाहना, थोड़े क्या इरादा है? ये लोग देखे दिन मौला ए भंजर जमीने ये तो कैसे करें दी नहीं। मेरे आका फरमाए मैं इनको आबाद करना चाहना, मैं इतनी अपना शहर बनाना चाहना। सियाने हुसैन कीमत तय थी गई 60,000 दीनार, बीबी आदि आज मैं लेनी है आज तू दे। मेरे आका फरमाए भीन आज तू देनी मशवरा दे, इस जमीन दे कागजात, इस जमीन दा बयानामा कहने ना ते होवे। बीबी आदि हुसैन ना तेरे पुत्रां दे ना होवे, ना मेरे पुत्रां दे ना होवे, पुत्रों दे ना होवे जिहड़ा तेरा मेरा भाई वाला है। मदीना नाम अहमद दा भाई, मक्का हजरत शाह दा शहर, मिशेल दा ना यूसुफ दे लोग तमामी यादा। शहर जो ना बचड़ा दे होमेन दिल खुश थी दे प्यो मादा, तुने ना अकबर दे पिया सलीवे यो टिब्बा कर बलादा। आखिरी मरसिया चपना काफी बांधे छुड़ेंदा पिया जागिरी पहुंच गए। मेरे आका फरमाए बनिया सत्य लोगो मैं इतना शहर बने ना, एक कागजात तुस अगे दी वजो मेरिया चंद वसीतें इन्हें अमल कराए। आदन मौला केड़िया वसीतां? अकबर दे बाबे जड़ी गल की थी खुदा करने मुसाफिर जो आदे दफन कराए से अदा परेशान न थी वे गुस्सा दे वाले दी गई हाजत नहीं होदी शहीदा को हिलत रे ते गए गबरा बन वैसे लोग दुआसन आके पुछसन असा तारो किवें करा मनाए। अकबर दा बाबा दे कोई जो पुछे कौन है ने तुसा लिखाए हन
परदेसी मौला तरतीब कियो जियो वे मेरे आखा ने नेदा चाय इथा मेरा जाऊं इथा मेरा हबीब इथा मेरा अब्बास आखिर ते अकबर दे बाबे ने ही कोल देरा मारा है इमे नु नी के मारे ने आधे कबर मेरी समाए